पंखा लगेले माने का जुल्फी में। चलिए सबके नमस्ते प्रणाम। हम बानी मंत्रा स्टूडियो से दीपक दिलकश और हमारे साथ हैं बहुत ही प्यारी सिंगर बिंदु श्री जी और प्यारे भाई गोधन आनंद। तो आप सब बताई कि कैसन गाना लागल सैया के जुल्फी से। आप सब बताई कि पिछला गाना हमनी के कैसन लागल और सब भी गाना के जौन आशीर्वाद प्यार मिला था ओकरा खातिर तहे दिल से फिर से प्रणाम सभी की तरफ से। और आप सबसे बता दी कि आगे जितना भी गाना आई वो सब रउआ लोग के मनोरंजन खातिर हमनी के बनावे जा, ओकर आशीर्वाद प्यार जौन मिलेला ओकरा खातिर दिल से हमनी के आभार बानी जा। और आगे एक और सूचना देल चाहता नहीं कि हमनी के प्रोग्राम रउआ लोग के बहुत जल्द बढ़िया बढ़िया पेज पे देखे के पहले स्टेज शो और पेज पे वो भी अपलोड होई। और आप सब भी जहाँ से देखा तनी अगर बुलावल चाहता नहीं हमनी के स्टेज प्रोग्राम खातिर तो रउआ सब संपर्क करी जाके हमनी के कोई भी पेज पे विजिट करम, वहाँ पे नंबर मिल जाई। वहाँ से कोई भी 4 पेज बा, कोई भी ना पूरा ढेर लोग डाला था गाना लेकिन 4 पेज गन्नायक फिल्म्स, मंत्रा स्टूडियो दीपक दिलकश, बिंदु श्री ऑफिशियल और सिंगर बिंदु श्री और एक भाई के नया चैनल खुलल है पेज गोधन आनंद इंटरटेनमेंट, वहाँ पे भी जाई और संपर्क करी और बुक करी रउआ लोग से मिले खातिर आइब जा। तब तक के लिए चलते हैं दोसर वीडियो में फिर मिलब जा। प्रणाम नमस्कार।